कुकड़ू कुड़ू, मला कुकड़ू कुड़ू। लग्गी आई लो, अजें जागेआ निं तूं। जागदे रेह् भागदे रेह्, जागदे सवेला। कम्मै आह्ला माह्नू कदें बैठदा निं बेह्ला। जिंद बी नरोई कन्नै लाल सूहा मूंह्। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। मूंह् न्हेरे उट्ठियै करो बिंद सैर। खाल्ली ढिड्ड चाह् पीनी होंदा नेईं जैह्र। गैस बड़ी जिंद बिच कड्ढी दिंदी तूं। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। कुकड़ू कुड़ू, होआ जागने दा बेल्ला। कम्म काज करो किश, जागी सवेला। अजें बी निं जागेआ ते जागना कदूं? कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। मेरे हिरखै दी बारी ऐ ते हून में पुग्गना चाह्न्नां। मेरे हिरखै दी बारी ऐ ते हून में पुग्गना चाह्न्नां। मेरी किस्मत दे मोती खिल्लरे में चुग्गना चाह्न्नां। में बीऽ आं, तालम आं, गोदा च इक जरखेज धरती दी। मिगी बत्तर थ्होआ ऐ दर्दिया, में उग्गना चाह्न्नां। मिगी बत्तर थ्होआ ऐ दर्दिया, में उग्गना चाह्न्नां। मेरे पुरखें दी मनशा ही, निं झुकना जुल्म दे अग्गें। में अपनी कौम दे मत्थे पर लाना दाग निं चांह्दा। में अपनी कौम दे मत्थे लाना दाग निं चांह्दा। तो में इसलै खड़ोते ना कृष्ण सिंह संब्याल हुंदे कन्नै। सर, जयदेव ऐ मेरा तुसेंगी। जयदेव। और इ'नेंगी बड़ी बड्डी मुबारकबाद ऐ कि इ'नें इन्ना अच्छा जेह्ड़ा कार्यक्रम हा, ओह् आयोजन कीते दा हा, अज्ज इं'दा एनुअल डे हा। धन्नवाद। धन्नवाद सलाथी साहब। बेसिकली जेह्ड़ा प्रोग्राम जेह्ड़ा असें एह् ऑर्गेनाइज कीते दा, साढ़ा मकसद इ'यै ऐ कि मैक्सिमम अपनी जेह्ड़ी डोगरी भाशा ऐ, उसी बढ़ावा दित्ता जा, उसी प्रमोट कीती जा। एह्दे कन्नै कन्नै दूइयां भाशा बी रेहियां, लेकिन साढ़ा जेह्ड़ा फोकस हा ओह् डोगरी च गै हा, क्योंकि साढ़ी जेह्ड़ी मां बोल्ली ऐ ओह्दे कन्नै गै अस स्हेई तरक्की विकास करी सकने आं। उसी छोड़ियै, अपनी मां गी छोड़ियै अस कदें बी तरक्की नेईं करी सकने आं। मेरा मानना एह् ऐ। इस बास्तै में इ'यै आखगा सारें गी कि डोगरी कदें बी इग्नोर निं करो और डोगरी गी जेह्ड़ा ऐ बच्चें गी बोलने आस्तै उत्साहित करो। और बच्चे, थुआढ़ा नांऽ केह् ऐ? पैह्लें मिगी नांऽ सनाओ। अवंतिका राजपूत। ते जयदेव ऐ पैह्लें मेरी, ठीक ऐ? जयदेव। जयदेव। ते अवंतिका राजपूत इं'दा नांऽ ऐ। अवंतिका, तुस असेंगी सनागे कुकड़ू कुड़ू? सनाएओ। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। लग्गी आई लो, अजें जागेआ निं तूं। जागदे रेह् भागदे रेह्, जागदे सवेला। कम्मै आह्ला माह्नू कदें बैठदा निं बेह्ला। जिंद बी नरोई कन्नै लाल सूहा मूंह्। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। मूंह् न्हेरे उट्ठियै करो बिंद सैर। खाल्ली ढिड्ड चाह् पीनी होंदा नेईं जैह्र। गैस बने जिंद बिच कड्ढी दिंदी तूं। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। सैर करो जित्थै उन्न सैल्ले सैल्ले रुक्ख। फेरा टोरा रक्खो, शैल लगदी ऐ भुक्ख। ऐसी तुं'दे कन्नै पर रेंगदी निं जूं। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। बडले दी सैर होंदी बड़ी गुणकारी। भुल्लियै बी लाग्गै कदें औंदी निं बमारी। मनी दे मुबारक ऐसी मोड़दा निं तूं। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। जागदे सवेला जि'नें जीने दी ऐ आस। आलसी न जेह्ड़े जिंदू चाढ़ी लैंदे मास। आखो उं'दे ढिड्डें च भरे दा ऐ रूह्। कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। कुकड़ू कुड़ू, होआ जागने दा बेल्ला। कम्म काज करो किश, जागी सवेला। अजें बी निं जागेआ ते जागना कदूं? कुकड़ू कुड़ू, मड़ा कुकड़ू कुड़ू। धन्यवाद। केह् बोलगे तुस, डोगरी भाशा बोलनी चाहिदी नी? हां। जिं'दी एह् पोतरी ऐ, इ'नें दूर तक पुज्जना ऐ। और डोगरी जिस प्रकार इं'दा लगाव ऐ, इन्नी बड्डी कविता जि'यां इ'नें चेता कीती ऐ। और इं'दे दादा जी बड़ी बड्डी शख्सियत न, बड़े प्यारे प्यारे उ'नें गीत लिखे न, उं'दी नज़मां न। बिशन सिंह दर्दी होर किसे परिचे दा मोहताज निं हैन। जो डोगरी भाशा गी फालो करदा ऐ, जो डोगरी कविताएं गी फालो करदा ऐ, इं'दा नाम जाना माना नाम ऐ। इं'दे मते सारे गीत अस फिल्में च बी सुनी सके आं। और में काफी समें दा इ'नेंगी फालो करना और में इं'दा धन्यवाद करना कि एह् डोगरी भाशा दा इन्नी प्रमोशन करा दे न अपनी कलम दे जरिए। एह् लिखा दे न ते इ'यै ले बच्चे इं'दी कविताएं गी फालो करा दे न। मेरे हिरखै दी बारी ऐ ते हून में पुग्गना चाह्न्नां। मेरे हिरखै दी बारी ऐ ते हून में पुग्गना चाह्न्नां। मेरी किस्मत दे मोती खिल्लरे में चुग्गना चाह्न्नां। में बीऽ आं, तालम आं, गोदा च इक जरखेज धरती दी। मिगी बत्तर थ्होआ ऐ दर्दिया, में उग्गना चाह्न्नां। मिगी बत्तर थ्होआ ऐ दर्दिया, में उग्गना चाह्न्नां। में जीने आस्तै, इक होर ऐ, में जीने आस्तै कोई मस्तियें दे राग निं चांह्दा। पंघूड़े झूटने गी थ्होन, ओह् बी भाग निं चांह्दा। मेरे पुरखें दी मंशा ही, निं झुकना जुल्म दे अग्गें। में अपनी कौम दे मत्थे पर लाना दाग निं चांह्दा। में अपनी कौम दे मत्थे लाना दाग निं चांह्दा। तो इक बारी परतियै मेरी एह् प्रार्थना ऐ, सारे जिन्ने बी इत्थै पेरेंट्स आए दे न, बच्चे उं'दे आए दे न, अपनी भाशा जेह्ड़ी ऐ ओह् कदें छोड़ो निं। और बच्चें गी घर जेह्ड़ा ऐ ना, घर बच्चें गी कन्नै डोगरी बोलो, उ'नेंगी अच्छी डोगरी सखाओ, ताकि इक भाशा थुआढ़ी, जिन्ना आदमी अपनी भाशा च असानी कन्नै कोई गल्ल आखी सकदा, दूए गी समझाई सकदा, इन्नी दूइयें भाशाएं च नेईं समझाई सकदा। इस करियै डोगरी गी भुल्लो नेईं, बाकी जिन्नियां मर्जी भाशां सिक्खो, असेंगी कोई एतराज़ निं ऐ। अपनी डोगरी गी कदें मरन निं देओ, अपनी डोगरी गी छोड़ो नेईं। में धन्नवाद आं दर्दी हुंदा कि उ'नें डोगरी भाशा गी इन्ना हिरख, इन्ना प्रेम कीता। और ओह् कल्ले गै हिरख प्रेम निं करदे, उं'दा पूरा परिवार, जिसगी अस टब्बर आखने आं, और ओह् पूरा टब्बर गै लग्गे दा ऐ इं'दी लड़ाई च। और अजें इस बच्ची दी उम्र किन्नी होनी ऐ? तकरीबन 4 के 5 साल। और 5 साल दी बच्ची डोगरी भाशा गी लेइयै इन्ना हिरख, इन्ना प्रेम, मतलब कि दिक्खने गै बनदा ऐ कि एह् लड़ाई साढ़ी ते थुआढ़ी निं, एह् लड़ाई कल्ली इं'दी टब्बरा दी ऐ, एह् लड़ाई साढ़ी बी ऐ, थुआढ़ी बी ऐ। साढ़े बड़े-बड़े कविताकार लड़ियै बेचारे टुरी गे, जिं'दे च इक साढ़ी पद्मा सारथी होर बी ऐ, मधुकर केहरि होर, उ'नें बी एह् लड़ाई लड़ी। और अज्ज ओह् बी इस दुनिया च नेईं हैन, लेकिन उं'दी कविताएं अज्ज बी बोलदियां न, उं'दे लिखे दे लफ्ज अज्ज बी बोलदे न। जि'यां अज्ज दर्दी हुंदे लिखे दे लफ्ज उं'दी पोतरी बोला दी ऐ, अस तुस बोलने आं। इम्प्रूवमेंट है यहाँ के बच्चों में और गेम में जो पार्टिसिपेशन है इनका। अदरवाइज क्या होता है, कुछ स्कूलों में सिर्फ पढ़ाई चलती है, को-करिकुलर एक्टिविटीज, गेम्स पे बहुत कम फोकस करते हैं। तो ये भी मुझे बहुत अच्छा लगा। बाकी इतने सारे बच्चों ने इतना बड़ा कल्चरल प्रोग्राम किया है इन्होंने। हमने प्रोग्राम देखा, प्रोग्राम 2-3 घंटे चला अभी।